सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के पहिला स्वदेशी विमान वाहक पोत अगला साल नौसेना में शामिल कर देवल जाए, ई बात रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका। National task force supreme court के सौंपल अपन रिपोर्ट। उ कहल कि डीजल पेट्रोल नियन ऑक्सीजन लेल भी होवे के चाही 2-3 हफ्ता के अतिरिक्त भंडारण। 15 बच्छर में पहिल बेल देश के महामहिम राष्ट्रपति कैलका स्पेशल ट्रेन से यात्रा। रामनाथ कोविंद कानपुर तक के कैलन ट्रेन से यात्रा। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना के 51,667 गो संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 1,329 कोरोना संक्रमित के मौत के भी खबर है। अब धीरे धीरे अपन देश में भी गोड़ पसार रहल है डेल्टा प्लस वेरिएंट। देश में भेटैलन 52 गो मरीज। देश भर में आज किसान सभे हल्ला बोल कर रहलन है, केंद्र में भी आउ राज्य में भी। बिहार के नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव राघोपुर दौरा के दरमियान कहलका कि 2-3 महीना में ई सरकार गिर सके है। राघोपुर में कुछ युवा लोग इनकरा करिया झंडा भी देखौलन। बिहार के ग्रामीण इलाका में जल्दीए 500 नया बस पड़ाव बनावल जाए। IT मंत्री रविशंकर के ट्विटर अकाउंट 1 घंटा लेल लॉक कर देवल गेल। बिहार के मुख्य सचिव त्रिपुरारी शरण के कार्यकाल 3 महीना लेल आउ आगे बढ़ा देवल गेल। महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख के नागपुर आउ मुंबई स्थित आवास पर ईडी के छापा पड़ल। एयर इंडिया के एगो विमान में अमृतसर से दुबई तक खाली एगो यात्री एसपी सिंह ओबेरॉय कैलन यात्रा। मुजफ्फरपुर के मीनापुर थाना में एगो बराती बस में पीछे से ट्रक धक्का मार देल, जेकरा से 4 गो बराती के मौत हो गेल, तब 18 गो बराती घायल हो गेलन। कश्मीर के सोपिया में घुसपैठ के कोशिश नाकाम कर दिल गए। एगो पाकिस्तानी आतंकी के ढेर कर दिलन आउ 27 किलो हीरोइन भी जब्त कइल गेल। भारतीय सीमा से सटल तिब्बत में चीन चलौलक बुलेट ट्रेन। अमेरिका फिलीपींस के 12 गो F-16 लड़ाकू विमान बेचल। ग्रे लिस्ट में बनल रहा पड़ोसी पाकिस्तान। फ्रांस में गर्मी के बीच होयल बर्फबारी। इटली के बोनिस शहर पानी बरसे से पानी में डूब गए। केनिया में एगो हेलीकॉप्टर दुर्घटना में 17 गो सैनिक के मौत हो गया। इजराइल में पिछलका 24 घंटा में 160 गो कोरोना के मरीज भेटैल। इजराइल पिछल के हफ्ता लोग के मुक्त कर देलक हल मास्क पहने से, बाकी अब मास्क जरूरी हो गए। गया शहर स्थित गुरुद्वारा में गुरु हरगोविंद साहिब के मनावल गए प्रकाशोत्सव। माओवादी नेता गुरारू कर्मा निवासी विजय कुमार आर्य के संपत्ति जल्दीए कैल जाए कुर्क। दया इंजीनियरिंग वर्कशॉप चालू करावे लेल उठा रहलन है लोग मांग। CHC गुरुआ में शॉर्ट सर्किट से लगल आग, हजारों के होयल नुकसान। आमस पुलिस 17 गो बाल श्रमिक के मुक्त करवैलक। ई सभे बाल श्रमिक के लग्जरी बस से दूसरा राज्य में ले जा रहलन हल दलाल। और अब कुछ खेल के समाचार। 100 मीटर एयर पिस्टल में महिला टीम स्पर्धा में भारतीय टीम के भेटायल कांस्य पदक। कोपा कप में यूरुग्वे बोलिविया के और पराग्वे चिली के 2-0 से हरौलक। टोक्यो ओलंपिक में सिद्धू भारत के तरफ से ध्वज वाहक के दौड़ में सबला आगे चल रहा है। टोक्यो ओलंपिक बिना दर्शक के करावल जा सका है। ऐतिहासिक जीत के बाद जश्न में डूबल है कीवी टीम। इंग्लैंड श्रीलंका से T20 series जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, मानसून आ चुकल है, ढेर जगह भी मानसून न पहुंचल है, बाकी जल्दी पहुंच जात। मौसम विभाग सूचना दिलका है कि 2-3 दिन तक गरज के साथ पानी बरस सका है। अपने सब कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोथिन। जो लोग वैक्सीन न लेलथिन है वो वैक्सीन भी जरूर से लगाथिन। चली चलित अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।